Era papa papa resha mama mare re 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 sha la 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 la. Era papa papa resha ra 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 shi era papa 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 re re sha mama mare re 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 re. Era papa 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 resha mama mare re re sha la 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 la. Era papa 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 thank you Lord thank you Jesus Holy Spirit hallelujah hallelujah hallelujah. Era papa papa resha mama mare. Era papa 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 resha mama mare. Sha la la la. Ora baba baba shara shara baba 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 shama mama dede chala shara baba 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 dede shama mama dede chala la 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 shara baba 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 shama mama shara baba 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 shara baba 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 shama mama la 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 shara baba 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 shala la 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 shara baba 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 shala la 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 Baba baba shara shara baba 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 bari shama mama mare shara baba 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 bari shama mama shara ora baba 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 shara baba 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 bari shama mama re shara la la shara baba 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 bari shama mama re shara la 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 Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Hallelujah. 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 Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Shikara baba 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 baba. Shara baba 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 baba. Shama mama re re re. Shala la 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 la. Ora baba baba baba. Shara. Shara baba baba baba. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नवे आमेन. सर्गेचे बाप्पा तुका आमी अर्गन दिता बाप्पा नोद हीच तुवें आमकां पळोवंक पाव केल्या ही घडी तुवें आमकां दिल्ल्या खातीर तुका आमी अर्गन दिता बाप्पा. बाप्पा आमी एक कुटुंब जावन एक मनाची जावन तुजे उतार आमी शिकोवंक येता. तुज्या उपस्थितीक आमी आयल्या बाप्पा. तुजे उतार सांगता कोण दोग वा तेग म्हज्या नांवान सांगाता मेळटात हांव तांचे मदें घात आसा. ओय बाप्पा तूं आमचे मदें घात आसाय आनी आमकां शिकयताय. जेजू आमकां एक टीचेबल हार्ट दी जेजू आनी आमचे आत्मीक कान आत्मीक दोळे तुवें आमचे उक्ते केल्ल्या खातीर तुका आमी अर्गन दिता बाप्पा. आमचे कान तुवें अभिशेक केल्ल्या पासून आमचे हार्ट तुवें अभिशेक केल्ल्या पासून तुका आमी अर्गन दिता. जेजू तुजे उतार सांगता तुमचो सगळो हुस्को म्हजेर सोडा कित्याक हांव तुमची जतन घेता. जेजू तुज्या उतराचे वेळ आमी भावार्थ दवरना. तुज्या उतरा प्रकार आमचो सगळो हुस्को आमी तुजेर दवरता बाप्पा. आमच्या जिवनांत आमकां खंयची गरज आसा तूं सक्कड जाणाय बाप्पा. तुजे उतार सांगता बाप्पा तुजे विने आमी कांयच करूंक शकना. हर एक घडी जेजू आमी तुका कनेक्टेड जावन रावंक. आमकां आमी तुजे कडेन कनेक्टेड आसतना बाप्पा तुजी उतरां तुजे धैर्य सक्कड तुजे भावार्थ सक्कड तूं आमकां तूं दिताय बाप्पा. आमी तुका अर्गन दिता बाप्पा आमकां केल्ल्या हर एक उपकारा पासून हर एक घडी आमी तुज्या उपस्थितींत आसूंक आमकां तूं कुमो करताय देखून तुका आमी अर्गन दिता बाप्पा. तुजे उतार सांगता फिलिपिन्स 4:8 प्रकार जेजू कितें सक्कड सत आसा जे सकड मर्यादेचे जे सकड निर्मळ जे सकड नितीचे जे सकड मोगा पात्र बरे मानापात्र उत्तम म्हूण लेखचे होगळीक फावो जाल्ले जेजू तुजे उतार सांगता आमी ह्या विशयांत आमी सगळो दीस चिंतेचे न्हय आमच्या प्रॉब्लेमा विशयांत न्हय संवसाराच्या खंयच्याय विशयांत बापा. तुजे उतरा प्रकार बापा आमचे पुरा ध्यान तुजे उतरा वयर दवरूंक. फिलिपिन्स 4:8 प्रकार आमची जिणी बांदून हाडूंक. आमचे फोकस तुजे वयर आनी तुजे उतराचे वयर आनी तुज्या राज्याचे वयर.
आणि तुझ्या राजाची बरी कोबार आम्ही दुसऱ्यांकी परगट करूंक आमकां तूं देरान भर पवित्रात्म्या. आमच्या संगत तूं वासाय पवित्रात्म्या. आमची तूं जतन घेताय, आमची मोती तुजो उजवाड तूं आमकां दिताय. आमकां तुजें विजडम नॉलेज अंडरस्टँडिंगान तुवें आमकां बरलाय म्हूण आमी पतयता. डॅनियलाक दिले ती स्पिरीट ऑफ एक्सलन्सी आमच्या हर एकल्यांच्या वयर आसा म्हूण आमी बावार्थान पतयता बापा. आमकां केल्या हर एक उपकारा पासून तुका आमी अर्घ्य दिता. आमच्या घरांनी, आमच्या वाड्यांत, आमच्या पिरगेजींत, सगळ्या आमच्या गावांत जेजू तुजी शुभ वार्ता प्रसार जावं दी. सगळ्यांचे दोळे, आत्मीक दोळे उक्ते जावं दी बापा. तुका वळखनातलो लोक तुझे तान पयस गेल्लो आनी तुका दोज डू नॉट नो यू एट लॉर्ड. सगळ्यां जेजू तुजे कशेन येशे तुझे सत शिकोवन जेजू तूं आशेताय जेजू एवरीवन टू बी सेव्ड अँड कमिंग टू द नॉलेज ऑफ द ट्रूथ. सगळ्यांनी बाच्या विजोडीचे आनी सताक सत समजाचे म्हूण तुजी आशा जेजू. जेजू तुज्या अशा प्रकारांत आमच्या जिवनांत कार्य जायशे कर जेजू. आमकां मेळिल्ले सताचे उतार हर एक लोकांक अशीन पावोंक आमकां तूं कुमक करताय बापा. आमकां तूं धैर्यान भरताय पवित्रात्म्या. आपोस्तालांक तुवें भरल्या बरी तें धैर्यान पेंतेकोस्त दिसा तुवें ओतुल्ल्या पवित्रात्म्याच्या उज्यान आमकांय तूं तुज्या उज्यान तूं आमकां भर पवित्रात्म्या. आनी आमी तुजे उतार धैर्यान परगट करूं. त्या तुज्या सताचे उतार धैर्यान परगट करूं आनी सोड लोकांक जेजू तुजे कशेन हाडूंक आमकां तुजे इन्स्ट्रुमेंट तूं करताय बापा. केलाय बापा. देखून तुका आमी बावर्ताची मागणी आमी करता. आमी पातयेता बापा. तूं आमचे द्वारे काम करताय पवित्रात्म्या. आमचे भितर तूं रास करताय. आमचे द्वारे तूं उलयताय. आमचे द्वारे तूं काम करताय. आमी तुका संपूर्ण तरी समर्पण दिता. हांगाली आमी सर्वय बापा सदांय तुजे उतार आयकता आनी आमी हे आयकल्ले उतार हेरांकी आमी दिवंक आनी आमच्या जिवनांत ते आमी कार्या रुपार हाडून हेरांकी आमी दिवंक आमकां तूं कुमक करताय पवित्रात्म्या. देखून तुका आमी अर्घ्य दिता. सर्गींचे बापा हे बावर्ताचे बापा तूं पवित्रात्म्या तूं आतां म्हजे मुखांतर तुका काल उलोवंक ते उलय पवित्रात्म्या. आमकां सगळ्यांकी तूं शिकय पवित्रात्म्या. आमचे भितर एक कान आनी बूक तूं दी पवित्रात्म्या तुज्या उतराची. आमकां तुज्या उतराचो मोग आमच्या काळजांत पेटोवन दी बापा. हर एकल्यांच्या काळजांत. धन्यवाद देवा. आमी तुका अर्घ्य दिता. तूं आमकां शिकय बापा. आमी आशिता तुजे उतार आयकूंक चड आनी चड तुका समजून घेवंक चड आनी चड तुजे लागीं आमचे रिलेशनशीप स्ट्रॉंग करूंक इंटिमेट करूंक क्लोज करूंक तुज्या मोगाक आमी अनुभव करूंक तुज्या मोगाक आमी पातयेवंक तुज्या मोगांत आमी रावंक आमकां तुजो आदार सदांच तूं दिताय बापा. देखून तुका आमी काळजांत तावन अर्घ्य दिता. सर्गेंचे बापा हे बावर्ताची मागणी आमी करता तुज्या पुता आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताचे नांवे. आमेन. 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 Amen. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. आज आमी आत्मिक दोळे आनी शारिरीक दोळ्याचे विशयान शिकया. आमकां आमच्या भितर दोन सेन्स आसात. एक फिजिकल सेन्स आनी एक स्पिरिच्युअल सेन्स. वयले फिजिकल सेन्स आमचे लिमिटेड आसता. आमी कितें पळयता नॅचरल सेन्स आमचे शारिरीक दोळे ते लिमिटेड आसता. पण आमचे स्पिरिच्युअल सेन्स आमचे स्पिरिच्युअल आयज आसात न्ही ते आमी अनसीन पळयता. दिसनातले आमच्या दोळ्यांक दिसनातले आमी पळयता. आमच्या कशें पळयत आमी आमच्या स्पिरिच्युअल दोळ्यांत स्पिरिच्युअल सेन्सांत आमकां पळयत. ते पळोवंक आमकां काले जाय. आमकां विश्वास जाय. बावर्त जाय. बावर्त आमकां देवातान मेळचे एक फ्री गिफ्ट. फ्री गिफ्ट आमकां देवान आमकां दिला बावर्ताचे देणे. तर हो बावर्त आमकां कसो येता. आमचे भितर बावर्त येजे जाल्यार आमी काले करीचे. आमकां कसो बावर्त येता. देवाचे उतार ऐकून आणि ऐकून
होय. रोमन 10:17 येता देवाचे उतार ऐकून आणि कंटिन्यू आम्ही ऐकल्यान कंटिन्युएशन कंटिन्यू ಆಗ್ತದೆ. इल्ले दीस ऐकूनचे इल्ले दीस सोडचे इल्ले दीस क्लासिक येवचे इल्ले दीस ना येवचे तशें न्ही कंटिन्यू आसाजे. केदाळ आमी कंटिन्यू आसता तेदाळ आमचे भितर केदाळ आमी कंटिन्यू देवाचे उतार ऐकून आसता तेदाळ आमचे वयर बावार्थ येता. आमी अशेंय जावं पुरो आमी आयकता मागीर आमी सोडटा उरले मागीर परतून सुरू करता तेदाळ आमचो भावार्थ शेक जाता. कंटिन्यू आसाजे देवाच्या उतरांत आमी केदाळ कंटिन्यू उतर ऐकून आणि कंटिन्यू दवरल्यान आमचे भितर भावार्थ उब जाता. आमचे स्पिरीट केदाळ आमचे वयर भावार्थ येता आमचे भितर आमी भावार्थ दवरता कितले आमी देवाचे उतार आयकता देवाच्या उतरांत आमी भावार्थ दवरता आमचे स्पिरिच्युअल सेन्स एक्टिवेट जाता. आतां देवान आमच्या भितर आमच्या स्पिरिटांत आमच्या आत्म्यांत सगळी आमकां दिवन देवान आमकां रचला. हिलिंग प्रॉस्पेरिटी आमकां ह्या संवसारांत आमकां खंयची सकळ गरज आसा ते सकळ कितें आसा आमच्या आत्म्यांत आसा. वय न्ही तर हे आत्म्यांत आले आमी आतां नॅचरल स्पिरिच्युअलांत आले आमच्या आत्म्यांत आले आतां आमी नॅचरलाक आमी हाडिजे तर आमकां काले करीचे पडटा नॅचरलाक आमी हाडिजे आमी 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 पळयजे आमच्या जिवनांत. आतां आमचे भितर हिलिंग जाय आमकां स्पिरिच्युअल गिफ्ट जाय आमकां टंग्स करूंक जाय आमकां प्रॉस्पेरिटी पळोवंक जाय आमच्या जिवनांत सकळ बेसाव आमकां पळोवंक जाय तर आमकां काले करीजे देवाचे बसवणे उचारूंक जाय. देवाचे बसवणेक आमी आमच्या काळजांत पातयेजे आनी तोंडांत आमी उसारीजे. आमी ते मेडिटेट करूंक आसा आमकां. केदाळ आमी आमच्या प्रॉब्लेमाक मेडिटेट करता केदाळ आमचे ते प्रॉब्लेम आमकां व्हडले दिसता न्ही केदाळ आमी देवाचे आमकां प्रॉब्लेम येता आमकां हर एकल्यांकी सगळ्यांकी प्रॉब्लेम आसा गी हांगा जिवन लायफांत आमच्या असतात सगळ्यांकी आसता नातलो मनीस ना कोणी ना आमी जल्मतान मरता मुसार आमकां प्रॉब्लेम आसतात हर एकल्यांकी आसता. ते ह्या प्रॉब्लेमांतल्यान आमकां जैत व्हरूंक त्या प्रॉब्लेमांतल्यान आमकां भायर येवंक आमकां देवाची गरज आसा आमकां देवाच्या उतराची गरज आसा. देवाचे उतर सांगता मुझे विदाउट मी यू कॅन डू नथिंग. देवा कशें म्हणजे देवा देवा विदाउट मी यू कॅन डू नथिंग. म्हजे शिवाय तुम्ही कांयच करूंक शकनात. मुजे शिवाय तुम्ही कांय करूंक शकनात. मुजे शिवाय मुजे उतरा शिवाय मुज्या आत्म्या शिवाय देवाचो स्पिरीट आमचे भितर आसा तो आत्मो आमकां शिकयता पवित्र आत्मा आमकां शिकयता आमकां मजतदार जेजून दिला आमकां जेजूचे उतर सांगता आमकां अनाथ बरी सोडून वचूना जेजून ह्या संवसारांत आसतना जेजू लोकांक शिकयतलो. जेजू गेल्या उपरांत आमकां जेजू आमचे कडेन उलयता. कशें उलयता पवित्र आत्म्या मुखांतर पवित्र आत्म्या मुखार ताच्या उतरा मुखांतर आमचे लागीं उलयता. जेजूक आमकां शिकोवंक जाय जेजू आमचे लागीं उलोवंक जाय. सगळो दीस जेजू आशेता आमच्या जेजू देवाचे उतार सांगता तुज्या काळजाच्या दरवटे लागीं हांव बडोवन आसता. केदाळा म्हजे भुरगे तसो म्हजो आवाज आयकता. केदाळा म्हाका ताचे काळजाचे दार उगडटा. कंटिन्यू जेजू बडोवन आसता. आमी जेजूक आमी दार ओपन करता न्ही आमी आमच्या संवसाराच्या वाटावळींत बिझी आसता. दार उक्ते करीचे आमी आतां आमकां इतले बरे प्लॅटफॉर्म देवान दिला. सदांय देवाचे उतार आयकूंक सदांय देवाच्या उतरांत रावंक जेजू आमच्या जेजूचे हार्ट आमी समजोवंक जेजू आमचे कडेन काल जेजूचे हार्ट आमी वळखोंक जेजूची खुशी आमी वळखोंक ताच्या उतरा वरवीं आमी समजोवंक शकता जेजू आमचे तन काल आशेता. जेजूक आमच्या जिवनांत काल एक प्लॅन आसा पर्पज आसा. आमकां ह्या संवसाराक देवान कित्याक धाडला आमकां अशें तो धाडोंक ना येवंक ह्या संवसारांत येवन बरें करून शिकोवन डिग्री जोडन काम करन पयशे कमावन मागीर काजार जावन भुरगे जावन मागीर तांकां भुरग्यांक व्हड करन मागीर म्हातारी जावन मरूंक देखून आमकां देवान आपयला ह्या संवसारांत. अशें करन आमी एक दीस मरूंक येचे आनी वेचे ह्या संवसारांत ना न्ही. देवान आमकां हर एकल्यांक एक प्लॅन दवरला हर एकल्यांक एक पर्पज दवरला ते आमकां डिस्कवर करूंक आसा.
ते आमकां देवाच्या उतराद्वारे आमकां कळटा. जे देव आमचे लागीं ताच्या उतराद्वारे आमचे लागीं उलयता. तर आमचे हे आमचे एक फिजिकल सेन्स आसा न्ही आमच्या की आमी दोळ्यांक आमकां दिसता आनी हे स्पिरिच्युअल सेन्स ते दोनी ऑपोजीट सेन्स. खंयचे आमकां दोळ्यांक दिसता आमी ते पाती येता ते ताचे बरीत आमी आमचे थिंकींग ताचे बरीत आमचे थिंकिंगा बरीत आमचे आमी चल्ल्यार ते डिस्ट्रक्शनाक वचपा वयता. आमचे आत्मीक आमचे शारिरीक दोळे आमकां नासाक वचपा वयता म्हणून येता. आमचे स्पिरिच्युअल आयज आमकां देवाच्या बसवण्याक आमकां वचपा वयता. देवाचे प्लॅन आमकां डिस्कवर करी येता. आमचे स्पिरिच्युअल सेन्स आमकां देवान दिवले एक गिफ्ट हे. तातूंत आमकां लायफ मेळटा, तातूंत आमकां पीस मेळटा. सिस्टर आमी काडया गी रोमन्स 8:6. सिस्टर रक्तमांसाचे अपेक्षेचो फळ मरण, आत्म्याचे अपेक्षेचो फळ जिवीत आणि शांती. रक्तमांसाची अपेक्षेचो फळ मरण. रक्तमांसाची अपेक्षा म्हळ्यार ज्यो आमकां आमच्या दोळ्यांक आमी दिसता नॅचरल आमच्या आयजांत दोळ्यांत आमी पळयता आनी ते आमी तशें आमी जियेल्यार ताचे अपेक्षेचो फळ काले जावन आसा मरण. आत्म्याचो अपेक्षेचो फळ जिवीत आनी शांती. होय न्ही. आतां आमी एग्जाम्पल पळया. हिलिंग आतां 1 Peter या संदी सिस्टर मुखार पासून का 1 Peter 2:24 आमचे नॅचरल आयजांत आमी पळयता आमच्या कुडींत पिडा. देवाचे उतार काले सांगता जेजूच्या गायांनी आमी बरे जाल्या. ते आतां हे हिलिंग खंय आसा? आत्म्यांत आसा. आमच्या आत्म्यांत आसा. करेक्ट. आमच्या स्पिरिटांत आसा, आमच्या आत्म्यांत आसा हे. आतां आमचे नॅचरल दोळे आमचे रक्तमांसाचे अपेक्षा आमी आमच्या दोळ्यांक आमचे काले म्हणटात नॅचरल आमचे फिजिकल सेन्सस आमी आमचे 5 इंद्रिया आसा न्ही 5 इंद्रियांत आमी हॅलो पंचेंद्रियांत आमकां काले दिसता आमच्या जिवनांत आमकां हिलिंग पिडा आसल्यार आमी आमच्या दोळ्यांक दिसता ते आमी पळयता, ते आमी चिंता, ते आमी उलयता, डॉक्टराचो रिपोर्ट आमी आयकता, डॉक्टराचो रिपोर्ट आमी तोंडान सांगता. ते दाळा आमकां काले मेळटा रक्तमांसाचे अपेक्षेचो फळ मरण. म्हळ्यार आमकां ज्यो पळोवंक दिसता ते आमच्या नॅचरल 5 इंद्रियांत ज्यो आमकां दिसता आमी ताचे वयर आमी पाती न्ही ते आमी पळोवन तेन्स आमी उलयल्यार काले मेळटा आमकां आमी उलयल्यार जाता आमच्या जिवनांत न्ही. आमकां कशें दिसता आमचे 5 इंद्रिय आमकां काले सांगता आमी ते कशें सांगता तशेंच आमी जियेल्यार तशेंच आमी सांगल्यार तशेंच आमी आमचे चिंता बी तशेंच आसल्यार ते आमकां काले करता मरणाक व्हरून पायता. आमी आत्म्या प्रकार आमी आत्म्याचो फळ जिवीत आनी शांती. जिवीत आत्म्या प्रकार म्हळ्यार आत्म्यांत काले आसा आमच्या हिलिंग आसा, आत्म्यांत काले आसा खंयचें उणेपण ना, तातूंत प्रॉस्पेरिटी सगळी आत्म्या भितर आसा देवान. ते आत्म्याचे फळ आमकां मेळचे जाल्यार जिवीत मेळचे जाल्यार शांती मेळचे जाल्यार आमकां स्पिरिच्युअल आयज आमचे एक्टिवेट करूंक आसा. स्पिरिच्युअल आयज आमचे फेथ आमचे भावार्थाचे दोळे आमकां उक्ते करीत आमी ते दाळ आमकां स्पिरिच्युअल आत्म्याच्या अपेक्षा प्रमाणे आमी जिवंक जाता. 7 आसा सिस्टर.
कुडीची अपेक्षा देवाक विरोध देवाच्या काही जाती काल जायना आणि काल जावंक निजायकी तिचे वरवीं साथ दिना. हम्म. कुडीची अपेक्षा देवाक विरोध म्हळ्यार ज्यो आमकां 5 इंद्रिय आमचे काले आमकां दाखयता, काले सांगता, काले आमी आयकता, काले आमी उलयता, काले आमी आपटा, ते आमकां देवाक आमी विरोध केल्या बरे जाता. देवाच्या उतराक ते देवाच्या कायद्याक ती काल जायनात आणि काल जावंक निजा की ताचे वरवीं साथ दिना. 8 सिस्टर 8. ह्या पासत रक्तामसा काल जातात ती देवाक मानवतात. त्या पासत रक्तमासाक काल जाता ती देवाक मानवतात. देवाचो पवित्रत्व तुमचे थंय जियेता वय जाल्यार तुम्ही रक्तामसाचे अपेक्षा प्रमाणे न्हय बगार पवित्रात्म्याचे अपेक्षा प्रमाणे वयर करा सिस्टर. वयर करा सिस्टर. पवित्रात्म्याच्या अपेक्षा कुशेप्रमाणे जियेतात आणि जाचे थंय क्रिस्ताचो आत्मो ना तो क्रिस्ताचो नाही. जर आम्ही रक्तमासाच्या अपेक्षा प्रमाणे जियेल्यार आम्ही देवाक मानवना न्हय. देवाचो पवित्रात्मो आमचे ते जियेता वय जाल्यार तुम्ही रक्तमासाच्या अपेक्षा प्रमाणे न्हय बगार पवित्र आत्म्याचे कुशे प्रमाणे जियेतात आणि जाचे ते क्रिस्ताचो आत्मो ना तो क्रिस्ताचो न्हय. तर सगळ्यांच्या भितर पवित्र आत्मो आसा की ना? असा कोण रक्तमासाच्या अपेक्षा प्रमाणे जियेतात देवाचे उतार म्हणता तांचे ते क्रिस्ताचो आत्मो ना तो क्रिस्ताचो न्हय. सर सगळी देवाची भुरगीं गी नाही. सगळी देवाची भुरगीं न्हय. म्हजो बापूच म्हाका कोण म्हूण गोतू नासल्यार आता म्हजो बापूय म्हाका कोण म्हूण म्हाका गोतू नासल्यार हांव म्हाका तो म्हाका कोण म्हूण गोतू नासल्यार हांव ताची भुरगीं जावंक साध्य आसा गी? जायना न्हय. कित्याक म्हाका म्हज्या बापायची ओळख जायचे, म्हाका म्हज्या बापूय कोण म्हूण कळायचे, ताचे सांगत हांवें म्हाका कळायचे ताचे विशयान ते दळा हांव ताची भुरगीं जाता. सगळीं देवाची भुरगीं जायनात. कोण देवाक वळखतात, कोण देवाचे उतार समजतात, कोण देवाचे वावरतांत आसात, कोण देवाचे उतराक काल जावन चलतात. समजणी आसा देवाच्या उतराची, अंडरस्टँडिंग आसा. कोण देवाक देव सोमी सडवनदार म्हणून वळखता तोच देवाचो भुरगो जाता. पूण आत्म्याचे कुशे प्रमाणे आमी जियेता जाल्यार आमी क्रिस्ताचे. क्रिस्तस आत्मो आमचे भितर आसा तो आनी आमी क्रिस्ताचे. तर आमचे मायंड आसा न्ही, आमचे मायंड आमचो मायंड आमचो फिजिकल सेन्स हे मायंड आमकां केदाळे आमकां थिंकींग काल हाडटा ओल्ड मायंडसेट ओल्ड वे आमचे पोरणे आमकां उडास करता पोरणे म्हळ्यार आमी इतल्या वर्सांतल्यान आमी काल आयकला काले पळयला तेंत आमकां मायंड आमचे थिंक करता. आतां पिडा आसल्यार प्रॉब्लेम आसल्यार खंयचेय प्रॉब्लेम आमच्या जिवनान खंयचेय प्रॉब्लेम येता सडनली काल येता थिंक येता न्ही. आमी इतल्या वर्सांतल्यान थिंक केले आमच्या मायंडाक येवचे साध्य आसा की ना? साध्य आसा न्ही. साध्य आसा आमचे. आतां आमी देखून आमकां देवाचे उतार काले म्हणटा आमचे मायंड आमकां कंटिन्यू आमकां रिन्यू करूंक आसा. आमचे मायंड रिन्यू करूंक आसा. आमचे मायंड कंटिन्यू प्रोसेस 1 दीस 2 दीस न्ही हर एक दिसाची प्रोसेस मायंड रिन्यू करचे. आतां एक व्यक्तीच्या कुडींत पिड्या येता ते जाल्यार तो बॉडींत पिडा पळयता. म्हणजे एक सिस्टर आहा ती म्हाका सांगतली सदांय ताच्या मम्मीक ते वायट बूक दिला देवाचे उतार वाचता मम्मी ताची टांग्स करता सगळी करता. सकाळी उठून सदांय फोनार उलयता ना म्हणजे म्हाका पाय दुखता, म्हाका पोट दुखता, म्हाका तकली गुंता, म्हाका मांडो दुखता, म्हाका ती दुखता सदांय तोंडांत देवाचे उतार पाती आमचे आतां आमी ते जाल्यार पातयता काले आमी प्रॉब्लेम आमी सांगल्यार ते प्रॉब्लेमाक पातयेल्यार बरी जाता न्ही. प्रॉब्लेम कितले आमी व्हडले करता न्ही
तेदाळ आमी काले चिंताव की जेजूको मुझे भितर प्रॉब्लेमाक आमी ओड करता, वय प्रॉब्लेमाक ओड करता आनी जेजूको जेजूचे उतार चाकी चड व्हडले मुझे प्रॉब्लेम आनी आमी काले करता आनी काले करतात की त्या प्रॉब्लेमाक सॉल्व करूंक कश्ट करचे त्या प्रॉब्लेमांतल्यान भायर येवंक स्ವಂತ विल पॉवरांत आपणाच्या विल पॉवरांत केदाळ आमी ते प्रॉब्लेम सॉल्व करूंक येता तेदाळा देव सांगता केदाळा तुझे एफर्ट तुझ्या रावता तुझ्या सत्तेन तुझे सत्तेन तुझे प्रॉब्लेम तू सॉल्व करूंक येताना जेजू सांगता हांव मोदे पडना वय कित्याक तुझे विल पॉवर स्टॉप जाता तू देवा ती पोरता ते तेदाळा देव काम करता आमच्या जिवनात वय मनशांचे एफर्ट एंड जाताना जेजू काम करता ते वय आता अगर आमी आमच्या कुडीन पिडा आसा आमची नाल्यार आमकां खंयचीय फायनान्शियल प्रॉब्लेम आसा खंयचेय प्रॉब्लेम आसा नाना तरेचे प्रॉब्लेम आसा एग्जाम्पल पिडा आसल्यार आमची बॉडी दाखयता आमकां पिडा रिपोर्ट डॉक्टरचे रिपोर्ट आमकां मेळटा तो आमच्या पातयेनी अगर देवाच्या उतराचे वयर ना त्या पिडेचे वयर आमकां काले जाता आज इल्ले पाय सुजला आनी हांव इतले देवाचे उतार सांगले मागीर समज जावना कितले सांगले 1000 फावटी सांगले हांवें सगळो दीस बसून जाल्यार दुसऱ्या दिसा पांय आनी ल्हव मोठो जाता नंतर पांय दूख सुरू जाता काले जाता तोता बरी पॅरोटा बरी सांगून गेल्यार फायदो आसा गे ना पळयले तूं सांगल्यार तोंडांत खाली हे न्ही प्रॉब्लेम म्हळ्यार हे प्रॉब्लेम ती पिडेचीच प्रॉब्लेम न्ही खंयचेय प्रॉब्लेम जाल्यार आमी ते चिंतून तेच पळोवन आमचे मायंड रिन्यू करनासतना त्या प्रॉब्लेमाच्या वयर आमी फोकस केल्यार आमी कार्नल मायंडेड जाता न्ही आमी कार्नल मायंडेड जाता कार्नल मायंडेड म्हळ्यार शरिराचे मन शरिराक धरचे फिजिकल मायंड फिजिकल आयज फिजिकल सेन्सस तेंका आमकां रियल म्हूण दिसता प्रॉब्लेम म्हणटा न्ही काले देवाचे उतार सांगता ताचे की आमकां ते रियल म्हूण दिसता थँक्यू जीसस आतां हांगा 3 संगती आसात आतां एक आसा ट्रुथ एक आसा ट्रुथ म्हळ्यार काले सत काले देवाचे उतार हा देवाचे उतार ते केदाळे चेंज जायना काल फाल्यां आनी मुखार येस्टरडे टुडे अँड फॉर एवर एकूच सारखी आसता इटर्नल देवाचे उतार सासनीक इटर्नल तशे 3 संगती आसात हांगा एक सत एक पोटी आनी एक फॅक्ट सेकंड फोटी पहिले सत सेकंड फोटी घाले देवाचे उतराचे विरोधेचे सकडी फोटी फॅक्ट म्हळ्यार रियालिटी वय आमकां खंयचे दिसता रियालिटी ते फॅक्ट आमी चिंत आमकां आसा न्ही फॅक्टाक फोटी म्हळ्यार ते देवाचे उतराचे विरोध आमी चिंतचे फॅक्टाक रिप्लेस करूंक एक गुड न्यूज म्हळ्यार आमी ट्रुथ सतत हांव न्हू ह्या फॅक्टाक आमकां चेंज करूंक आमी शकता पळय की न्ही देवाचे उतार सांगता केदाळ आमी सत जाणा जाता केदाळ सतत आमकां सुटका दिता न्ही आत्मीक कुडेपण आशिल्ले व्यक्ती कार्नल मायंडेड चिंता शरिराक ओंदून आसल्यार ते काल्यान येता मोरणान येता देखून आमचे इमॅजिनेशन आमचे थिंकिंग आमचे इमॅजिनेशन म्हळ्यार एक पिक्चर करचे आमचे पिक्चर कशें आसाचे देवाचे उतराचे पिक्चर आमच्या जिवनात आतां आमी एक हिलिंगाक येता
हिलिंगाक गेलं ते आमकां देवाचे उतर काय म्हणटा देवाच्या जेजूच्या गयाने आम्ही संपूर्ण तरान गुण जाल्या तर ते दाड आम्ही इमॅजिन करूंक आसा आमी एक इमॅजिन आमच्या भितर एक पिक्चर हाडिजे मुजो जेजू मुजे पासून तो मेला मुजे सकट पिडा ताणे ताचे भितर गेला ताका मोडल्या मारांनी हांव गुण जाल्या ते पिक्चर आमच्या मोतीन आमकां इमॅजिन करूंक आसा काल आमी अशे पॅरोटा बरी सांगल्यार जायना ते आमकां इमॅजिन करूंक ताका आमी बिलीव करूंक आसा एक सिस्टर आसा ती एक टेस्टमनी दिताना सांगतली ती एक पटी जेजूच्या गयानी हांव गुण जाल्या म्हणून काही प्रॉब्लेम आसले पायाचे ती काले म्हणटा सदांय सांगचे तिने आय बिलीव बाय द स्ट्राइप्स ऑफ जीसस आय एम कंप्लीटली हील्ड थँक यू जीसस आय बिलीव हांव पात येता तिका पातयेवंक कश्ट जातले देखून तिने घडे तिच्या सांगचे तिच्या मोतीक सांगचे तिने तिच्या काळजाक सांगचे आय बिलीव हांव बवरतान पात येता ती सांगून ती कंप्लीटली गुण जाली तातूंत ती घडे ती उडास करता दाविडाचे एक कीर्तन दावीद ताच्या समजायता न्ही मोतीक काय म्हणतात ताका 103 कीर्तनांत सांगताने तो घडे काले करता उडास करता त्याच्या आत्म्याक घडे तो उडास करता त्याच्या मोतीक की उडास करता की देवा करगा दी देवान मुजे पासून काले केला देवा करगा दी देव म्हजो कितलो मोग करता तो घडे उडास करता तशेंच आमकां पातयेन येनातल्यार सिट्युएशन इतले व्हडले दिसल्यार आमकां सॉल्व करूंक ते जायना मुजे सक्तेन इम्पॉसिबल म्हणाल्यार आमकां ते बिलीव करूंक जेजू हांव पात येता खंयचे उतार देवाचे म्हणटाना आमकां सांग जेजू हांव पात येता जेजू आय बिलीव जेजू हांव पात येता हांव बावरतान पात येता ते सांगून आमी देवाचे उतार सांगेत आता देवान ह्यो संसार रचलो न्ही देवान ह्यो संसार रचतना सर्ग आनी संसार रचलो ते देवान काय जालें संसारान पुरा काळो काडलो आनी देवाच्या मोतीन तारले की हांवें संवसाराक कशेंच रसाचे ताचे भितर ताचे देवाच्या काळजांत एक ब्लू प्रिंट आसलें न्ही देवाच्या काळजांत एक ब्लू प्रिंट आसलें आतां हे संसार त्रिकोणार आसला गे देवान आसला गे संसार देवान ना गोल रचला न्ही राउंड एक इमॅजिनेशन आले एक पिक्चर आले देवाच्या काळजांत संसार अशे राउंड रसाचे आणि हांवें अशे हे पळयचे हे करीचे एक पिक्चर आले एक इमॅजिनेशन आले देवाच्या काळजा भितर ते आले ब्लू प्रिंट एक नक्षा एक ब्लू प्रिंट देवान पहिले ताणे ताच्या काळजांत ते दवरले मागीर तो उलोवंक लागलो होय की न्ही हय तशें आता एक बिल्डर घर बांदता न्ही बिल्डर घर बांदतना डायरेक्ट वचून बांदिना पहिले तो ब्लू प्रिंट तयार करता एक नक्षा तयार करता मागीर मागीर तो बांदूंक सुरू करता तशेंच आमकांय पहिले एक ब्लू प्रिंट आमी पळोवंक आसा आमकां खंयचे आमच्या जिवनांत आमकां गरजेचे खंयचे आमच्या जिवनांत आमच्या प्रॉब्लेम आमच्या परिस्थिती आमचे काल आमकां जाय आमी पहिले ताची एक ब्लू प्रिंट करूंक मागीर ताका आमी उलोवंक ते आमच्या काळजांत आमकां ते ब्लू प्रिंट करूंक देवाचे आमी एक व्यक्ती सांगता बसतना ते देवाच्या उतराचे विरोध ती व्यक्ती गोतून आसतना तांकां समजून येनासतना उलयता ते दाड आमकां कळटा ताच्या काळजा भितर काले आसा म्हणून होय गी न्ही एबंडन्स ऑफ दी हार्ट माउथ स्पीक देखून देवाचे उतर सांगता गार्ड युअर हार्ट विथ डिलिजन्स कशें म्हणचे सिस्टर कोंगणेंत तुज्या काळजाची जतन कर जागृतायेन जतन कर न्ही आमच्या काळजाची आमी जतन करीजे जाल्यार आमकां इम्पॉर्टंट आमकां देवाच्या उतरां सांगत आमकां रावोंक मेडिटेट करूंक आमच्या देवाच्या उतराचे आमी एक पयलीं आमकां एक पिक्चर जाय आतां सकड देवाचे उतर आमच्या परिस्थितीक आमच्या प्रॉब्लेम्साक हर एक परिस्थितीक एक प्रॉब्लेमाक एक देवाचे उतरां त्या उतराचे पयलीं आमी पिक्चर करीचे आमच्या काळजान ताचे उपरांत आमी ताचे मेडिटेट करूंक ताचे उपरांत ते आमकां
सांगूंक आसा देवाचे उतार. त्या दळा ते उतार आमच्या जिवनांत सत जाता. आता सगळ्यांकी आशा आसा आमी आमचे घर आमचे जिवीत कटपार बांदल्या घरा बरी जायजे आशा आसा की ना सगळ्यांकी? होय, ताका आमकां काले जाय कटपार बांदच्या घरा बरी आमचे जिवीत घट जायचे जाल्यार आमकां भावार्थ जाय न्ही, आमकां पातयेनी जाय, आमकां देवाच्या उतराची समजणी जाय. आमी त्या उतरा प्रकार आमी मेडिटेट करूंक जाय. त्या उतरा प्रकार आमी कार्यांत आमी घालूंक आसा ते उतार आनी एप्लाय करूंक आसा. नातल्यार काले जाता, इल्ले प्रेशर आयल्यार टुस्स जाता. न्ही, देवाचे उतार हर एक देवाचे उतार येस आनी आमेन. देखून देवाच्या उतरांत भावार्थ दवरचे मस्त गरज. भावार्थ आमकां कशें येता? देवाचे उतार आयकून आमकां भावार्थ येता. आता देवाचे उतार सांगता न्ही, भावार्थाचे दुस्मान कोण? देवाच्या उतराचे विरोध. होय, आमचे दोळे, आमचे सेन्सेस ते आमच्या भावार्थाचे दुस्मान. देवाचे उतार सांगता न्ही, वॉक बाय फेथ नॉट बाय सायट. कशें म्हणचे सिस्टर ते कोण नेमता? कोणी सांगीत गे? समजलं न्ही तुमकां? समजलं सिस्टर. वॉक बाय फेथ नॉट बाय सायट. अब्रामाक देवान अब्रामाक भावार्थाचो बापूय म्हणून देवान सांगलें. तर अब्रामाचे भावार्थाचे ताचे भितर भावार्थाचे झूज जावन आसले. आत्मीक दोळे आनी ताचे शारिरीक दोळे. आमचे आत्मीक आनी शारिरीक दोळ्याच्या भितर मध्ये कंटिन्यू झूज जावन आसता. जशें अब्रामाक देवान तूं सगळ्या भावार्थाचो बापूय जाताय तूं न्ही, तुजी संतत रेवे दर्याच्या रेवे बरी आनी आकाशांतल्या नक्षत्रा बरी सांगलें न्ही देवान. तक्षण जालें की इल्ले दिसा उपरांत, इल्ले म्हयन्या उपरांत, 1 वर्सा उपरांत 25 वर्सां ते प्रॉमिस फुलफील जालें की ना न्ही, ताका टायम लागलो. ताका अब्राम पयले हे कशें जावचे ताणें सांगलें न्ही देवाक, हे कशें जावचे. ताणें देवाक दिसतालें हांव म्हजी बायल सारा ताचे गर्भ हें जाला आमी दोगांय म्हातारी जाल्यांत. तर आमकां कशें भुरगे जावचे? वय की न्ही. त्या देवान ताका काले म्हणलें तूं ताका इमॅजिनेशन करूंक देवान सांगलें. तूं भायर वचून वयर आकाशाक पळय, ते नखेत्रांक पळय, त्या नखेत्रा बरी तुजी संतत आनी रेवेच्या दर्याच्या रेवे बरी तुजी संतत जाता म्हूण देवान ताका बसावणी दिली. पण ते एकपटी जावना. अब्रामाक ते इमॅजिन करूंक पडलें, त्या प्रकार ताका उलयचें पडलें. ताणें सांगलें तक्षण जावना, 25 वर्सां ताका राखयाचें पडलें. वय की न्ही. केदार आमी थोडे पटी काले जाता, थोडे पटी आमकां आमी इमिडिएट देवाच्या उतरां आमकां कार्य, थोडे पटी आमकां वेट करचें पडटा, आमकां राखचें पडटा. अब्रामाक सुलाभ नासलें भावार्थ पातयेवंक ते. ताचे भितर झूज जाले. आत्मीक दोळे आनी शारिरीक दोळ्याच्या मध्ये झूज जावन आसले ताचे. आनी देखून ताका चांगले तक्षण ताका जावना, ताका फुलफील जावना ते प्रॉमिस देवान दिल्ले. ताका इमॅजिनेशन करून ताका ताच्या मायंडाक ताणें चेंज रिन्यू करचें पडलें. हर एक दिसी ताणें ताचें मायंड रिन्यू केलें. ते दाळा ताणें 25 वर्सां उपरांत ताणें देखलें. वय की न्ही. मोइजे आसा न्ही, मोइजे आतां ओल्ड टेस्टमेंटांत आनी एक एग्जांपल दिता. ओल्ड टेस्टमेंटांत एक विकाल सोरोप येवन लोकांक सापतात न्ही. मोइजे प्रॉमिस लँड इजिप्तांत बासयल्ल्या गांवाक लोकांक आपोवन व्हरतना मदें तांच्या थंय मुस्तूक बडबड करतली, मुस्तूक पुरपुरतली, देवाचे विरोध केली. ते दाळा तांच्या काल आयले, तांकां सोरोप आयलो, विकाल सोरोप तांकां साबूंक आयलो.
ते दळा मोयजेन देवाकडे मागले. देवान काले म्हणे एक पितुलाचे स्वरूप करणे कांब्याक उमकाळे आणि कोण ते पिकुळाच्या काले म्हणजे पितूळ पितुलाच्या स्वरूपाक कोण पळयता तो बचाव जाता. होय तर आता स्वरूप साबूंक सुरू केले सगळ्यांकी तयारल्यांक. होय तांतून सगळ्यांनी पळय लागीच पितुलाच्या स्वरूपाक थोड्यांनी तांचे पायाक पळोवन हो म्हज्या पायाक पाय सुजलो, म्हज्या पायतान रागात येता, तांचे प्रॉब्लेम म्हाका पळोवन रावली. आणि थोडी देवान येवन एक एक स्वरूप कान व्हरूना तांच्या मध्ये घातालो. देवान काले म्हळे ते पितुळाच्या स्वरूपाक कोण पळयता तो बचाव जातलो. कोण सकट त्या पितुळाच्या स्वरूपाक पळयलो तो सकट लोक बचाव जालो. कोण पळोवना, कोण त्यांच्या प्रॉब्लेमाक पळोवना आली ती काले जाऊन गेली मेली. मेली. होय मरण पावली. वय मरण पावली. ते पितुळाच्या स्वरूपाक आसा न्ही जेजूच्या कुर्साची प्रॉफेटिक पिक्चर दाखयता. होय प्रॉमिस. प्रॉमिस दाखयता. आमचे पुरा श्राप पाप, आमची पतकां, आमचे पिडा, आमचे मरण, आमचे प्रॉब्लेम सकट जेजूचेर घाला देवान. आणि केदार आमी ताचे वयर आमचे सकट आमकां ताचे तावन आमकां जेजूचे प्रॉमिस आसा. आमी देवाच्या उतराच्या वयर केदार आमी फोकस करता आणि जेजून आमची सकट प्रॉब्लेम जेजून ताच्या कुर्सार आमी काणयले केदार आमी सतमंता ते दाळ आमी बचाव जाता. ते दाळ आमकां सुटका मेळटा. ते दाळ आमकां आमच्या प्रॉब्लेम जातान आमकां भायर येत. ते आमकां मेडिटेट करूंक आसा. देखून पितुळाच्या स्वरूपाक जेजूच्या प्रॉफेटीक पिक्चराक दाखयता. देखून आयजाया प्रवादीन देव येवन जेजू येवच्या मस्त वर्सां पयल्या आयजाया 53:5 जेजून सांगला. इजाया प्रवादीन आमकां सांगला की आमच्या अपराध्याक लागून जेजूक विंदलो, आमच्या पतकाक लागून तो चिडलो, ताचेर पडलेली ख्यास्ती वरवीं आमकां शांती मेळ्ळी, ताच्या गया वरवीं आमी बरी जाल्या. आमी सगळीं शेळ्या भाशेन शिंपडून गेल्या, हर एकल्यान आपली वाट धरली. पूण आम्हा सोमेज तांच्या अपराध्याक भार सरस्परान ताचेर घालो. तर जेजू आमच्या पासत मेलो, आमच्या पासत आयलो ह्या संवसारान. आमची सकट पिडा, आमचे सकट पाप पिडा शिडा मरण सकट ताचे वयर देवान गेले आनी आमकां सुटका दिल्या देवान. तशेंच इस्रायलाचो लोक आलो, ताका इस्रायलाच्या लोकांक देवान कानाना देशांत व्हरूंक देवाक आशा आसली. दूद आनी मोव वळच्या देशाक ती सकट गेली गी ती सकट वचूनांत. कित्याक ती सकट वचूनांत? ती भरपूरली गुणगुणली. वय वय देवान तांकां एक सांगिल्लें देवान सांगिल्लें ती विसारली आनी तांणी काल पळयले तांच्या दोळ्यांत, ताका तांणी सत म्हूण चिंतले आनी देवाची बसावणी तांणी विसारली. तांची सोसणी काय तांणी 12 जाणां जासूसांक देवान वेचलेले. तांणी ते काले म्हणाली ते लागीं तांणी पावतना कानान देशाक पावतना ते कोण आसली तांणी पळयले. ते 10 जाणांनी पळयले ते राक्षस आसले आनी ते राक्षसाक पळोवन ती भियेली. तांकां दोळ्यांक काले दाखयला दिसता ते पळोवन ती भियेली. देवाच्या बासवण्याक विसारली ती आनी तांच्या दोळ्यांक काले दिसताले तेंत ती पातयेली. त्या पिक्चराक तांणी पळोवन भियेली आनी ती तांणी पातयेली. आमी एक तांच्या मुखार आमी एक काले म्हणटा ताका टिटया देंपे न्ही आमी एक ते देंपे ते आमी एक देंपे ते मायंडसेट तांणी धरले. आमी एक देंपे त्या आमकां जायना ते वचूंक, त्या देशांत आमकां वचून वस्ती करूंक जायना. आमी एक देंपे बरी तांच्या मुखार. देखून काले जाले ती
देंप्या भरीत मरून गेली गी ना गेले मेरून गेली 30 लाख जण नाचलो कित्याक तांचे माइंडसेट देंप्या बरी आले तांतून दोगा कॅलेब आणि जोशवा तांणी देवाच्या उतराक स्थिर रावली तांणी भावडतान पातील देवाच्या उतराक तांणी देवाचे बसवण्यो तांणी विसरून आणत तांचे भितर भावडता आत्मा आलो तांणी काल पिक्चर तांणी पळयला ताका तांणी सत म्हणू ना कोण तांणी देवाच्या उतराचे वेळ तांणी भावडता दवरून तेत सत म्हणून तांणी सांगूंक लागले देवाक लोकाक की ते आमकां देवान बसयला ते गावाक आमकां वचूंक आसा पण कोण तांचे उतराक भावडतान पातयली ती मात्र त्या कानान नगरांत वचून देशांत वचून वस्ती करूंक लागली सकळ वचून आणत हय गिने आतां पेद्रू जेजू उदकाच्या वेळ सोलोन आसतना पेद्रू सांगतलो म्हाकाय जेजू तुजे बरी सोलोंक जाय जेजून सांगला ये पेद्रू उदकाच्या वेळ सोलोंक लागलो केदार तो जेजूक पळोवन चलतालो तो उदकाच्या वेळ बरे करून चलतालो केदार तो ताका दोळ्यांक दिसचे पळयता काले जाल्यार तो बुडोंक लागलो ताच्या दोळ्यांक खंयचे दिसता ते तो पळोवंक सुरू करता आनी ते पातयेता तो बुडोंक लागलो वय आमी काले पळयता आनी काले आमी पातयेता तशेंच आमी जाता आतां इजाक आसा न्ही इजाकाक 2 पूत आसले जॅकोब आनी एसो जॅकोब धाकटो पूत आसलो आनी इजाकान धाकट्या पुताक बेसांव दिले आनी तो ते स्टोरी गोत आसा न्ही तुमकां इजाकाच्या 2 पुताची धाकट्या पुताक आवयन मोस केलो व्हडलो पूत म्हूण धाकट्या पुताक बेसांव त्याला बेसांव म्हळ्यार तांणी लायफान मस्तू प्रॉस्पेरिटी तांच्या जिवनांत येता ते बेसांव व्हडल्या पुताक मेळचे त्या टायमार व्हडल्या पुताक बेसांव तो कोणाक बेसांव येता न्ही तो ताच्या जिवनांत मस्तू प्रॉस्पेरिटी येता ताच्या जिवनांत तशें इजाकाक जॅकोबाक ताणें बेसांव दितना त्या टायमार पळय तांचे पिक्चर कशें हाडले जॅकोबान काले ताका स्टॉक दिले गी गाडी दिली गी पयशे दिले गी बंगलो दिले गी खाली दिले गी ना कांय दिवना न्ही इजाकान कांय दिवना जॅकोबाक काले दिले बेसांव काले उतरां ते पिक्चर दाखयता तांकां समजता गे तुमकां हांवें सांगचें तो ताका कांय दिना तो स्टॉक दिना गाडयो दिना स्टॉक्स आसा न्ही ते दिना गाडयो दिना पयशे दिना बंगलो दिना खंयचेय दिना तो खाली उतरां सांगता ते तो पिक्चर करता तो ओल्ड टेस्टमेंटांत कितले तांचे भवार्थ पळया देवा वयर तसो भवार्थ खाली एक उतार पुरो ताचे तांणी पिक्चर करून ते पातयली तांणी हय गी न्ही थँक्यू जीसस तशें त्याच प्रकार केदाळ आमी आमचे फेथ इज एन एक्टिव्ह पार्टनरशिप विथ गॉड भवार्थ म्हळ्यार देवा सांगता एक एक्टिव्ह पार्टनरशिप देवा सांगता एक आत्मीक एक्टिव्ह पार्टनरशिप जावन आसा फेथ आमचे एक टेस्टमनी सांगता म्हाका एक वळखीचे आसा एक म्हजे वळखीचे ते ताका ऑटो इम्यून डिसीज म्हळ्यार गोता तुमकां ऑटो इम्यून म्हळ्यार बॉडीचे सेल्स एक सेल्सां खाता ताका ऑटो इम्यून डिसीज म्हणटात ताका डॉक्टरान सांगलें तुका ऑटो इम्यून सिकनेस आसा तुका मुस्तू ताका सांगलें एक खावन नजो ते खावन नजो आनी ह्या पिडेक वखद ना खाली मेंटेन करून रावयेत आनी हाका
आज मुसा ताका कोणी वखद सोदून काडिल्लें ना आनी ताका मस्त प्रॉब्लेम जाताले खंयचेय खावंक जायना लूज मोशन जावचे पोट दुखचे अल्सर आसचे इंडायजेशन ब्लोटिंग गॅस एसिडिटी पुरा सिम्टम्स ताका आहले इन्फेक्शन सकट सिम्टम्स ताका आहले ताका देवाचे उतार मेळ्ळे आनी ते देवाचे सदांय सकाळी उठून ताणें कोलान पिक्चर सोडूंचे आनी ती बरोवचे जेजूच्या गळ्यांनी हांव संपूर्ण तरान गुण जाल्या मागीर मस्त स्क्रिप्चरां देवा हिलिंगाची स्क्रिप्चरां बरोवची आनी ते केदाळे कमांड देवाचे उतार उलयता ताचे हर एक ऑर्गना किडनी लिव्हर पॅनक्रियास गॅल ब्लॅडर युरिनरी आनी खंयचे आसा इंटस्टायन लार्ज इंटस्टायन स्मॉल इंटस्टायन ताका पुरा हर एक अंगाक ते हर एक ऑर्गनाक ते सांगतले देवाचे उतार सांगून गेले 3 महिने ताणें सांगले आनी सदांय ड्रॉ करचे ताचे कोलनाक ड्रॉ करनाले तशें करनंत गेले 3 महिन्यांनी कंप्लीट गुण जाले ते कंप्लीट आनी ताचे हिमोग्लोबिन लेवल ड्रॉप जावन ते जाले आज ते कंप्लीट गुण जावन कामाक येता ते चेडूं Praise God. ताणें ताचे डॉक्टराक दिल्या रिपोर्टाक ताणें बिलीव करूं ना ताणें देवाच्या उतराक बिलीव केलें प्रेशर आयला ताकाय मस्त प्रॉब्लेम आयला ताच्या जिवनात जाल्यार ते मुजेर एक म्हणटा की हांव देवाच्या उतराक मात्र पातयेवन आयली तेन्ना हांवें मेडिटेट करचें दीस आनी रात हांवें तेच मेडिटेट करचें तेच उलोवचें तेच मेडिटेट करचें तेच उलोवचें ड्रॉ करचें देवाचे उतार सांगचे कंटिन्यू प्रेशर येता घडये ताका प्रेशर येतलें देवाच्या उतराक पातयेवन आयलें आज ते तातूंत कंप्लीट तातूंत भायर आयला कंप्लीट भायर येवन टेस्टमनी दिला तांणी थँक्यू जीसस कोणाक ऍड करूंक काय गे कोणाक खाली सांगूंक जाल्यार सांगेत ऍड करूंक जाल्यार ऍड करियेत Kayana sister. जाय तर क्लोजिंग प्रेयर करतात गे कोणी मगळा बापा अर्गां तुका दिता बापा आयच्या ह्या वर्त्या शिकोवणे पसत बापा तुवें आमकां आमचे शारिरीक दोळे आनी आत्मीक दोळ्या विशयांत तुवें आमकां तुज्या पवित्र आत्म्या द्वारी ह्या भयणी मुखांतर तुवें आमकां शिकयलें बापा तुवें आमकां आमी कशें रक्ता मासान न्हय बगार आमी आमच्या आत्म्या प्रमाणे चलोवन आत्मीक दोळ्या वरवीं आमी पळयचे म्हणजे आमी बाबडताच्या दोळ्यांनी आमी पळय जाय आनी हाचे वरवीं देवान दिल्लें हर एक समाधान आनी आशिर्वाद मोग आमी अनुभव करूंक जाता म्हणून तुवें आमकां आयच्या ह्या शिकवणेंत तुवें आमकां शिकयलें बापा वय बापा आमी ह्या वेळार वर्त्या त्या दोसकायान आमी तुज्या सांगाता येता तुजे हजारपणांत आमी शिकता हर एक दिसा आनी हांगा शिकोवन हर एकल्यांनी एक तुज्या राजांत बऱ्यांतले बरी वारियरां जावन तांणी तुजें उतर जेजू क्रिस्ताचें तें सत हर एकल्यांनी ते पासरूंक बऱ्यांतले बरी वारियरां जावंक तुवें आमकां आपण दिल्ल्या की तुका अर्गां दिता आनी हाचे वरवीं तुजो पवित्र आत्मो आमचे थंय दराळ मापान आमकां तुजी जानवाय दिवन आनी तुजें बरेपण हर एका मेटांनी अनुभव करूंक तुवें आमकां फोव केल्ल्या खातीर तुका अर्गां दिता बापा हे मागणें करता तुज्या पुता जेजूच्या नांवी आनी पवित्र आत्म्याच्या मजतीन आमेन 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 प्रेज गॉड Thank you, Thank you, brother. sister. Praise God. Thank you. Thank you, sister. everyone. Thank you all. God.
Thank you. Bye, everyone. Good night. Good night.